त दोस्तों, अभी आप मन ला मैं कचरा बोदरा से मिलवात हों। जय जोहार दीदी, जय जोहार, जय जोहार। इधर। ताली बजाओ। हाँ, बजा डारेन बहिनी। ताली तो बजाओ यार। त दोस्तों, अभी आप मन ला भाई बहन से मिलवात हों, बहुत अच्छा अच्छा रील बनात हे मन। बहन, जय जोहार। जय जोहार, जय। का नाम है जी आप मन के? हीना। हीना, इंस्टाग्राम आईडी वगैरह भी बता दो। It's hiashtami07। त कैसे लगत हे मीटअप में आके आप मन ला? बहुत बेकार लगत हे। ये दादा, काबर? मोला अच्छा नहीं लगत हे, मजा नहीं आ। पानी वानी कमी हो गया का? कुछ कमी है का वो? कुछ चीज के कमी नहीं है, बस अच्छा नहीं लगत हे। अच्छा बता, मोर से मिलके कैसे लगिस आप मन ला? बहुत अच्छा। चल, कुछ तो अच्छा लगिस ना। त कहाँ से? मैं रायपुर से हरों, वैसे ब्लॉगिंग करता हूँ, वो बस वही करते हैं। छत्तीसगढ़ी ब्लॉग्स के नाम से। तब कुछ बोलना चाहते हो तो बोल भी दे दो मोर चैनल के लिए। भैया के चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा आगे बढ़ाओ, ताकि मतलब सिल्वर प्ले बटन आपको मिल जाए जल्दी जल्दी से। दादा, अभी 3000 घलोक नी होए, सिल्वर प्ले के बात करत हे। हो जी, हो जी, होप नहीं छोड़ना चाहिए, never give up। एकदम, एकदम सही। बहन ला भी फॉलो वालो कर दू दोस्तों, एकदम दबा के शेयर घलो कर दू रील वगैरह ला। वैसे आप मन के साथ में सोबो भी बनाहूँ, जरूर, और बहन मन के साथ भी बनाहूँ। चल, आ जाना ना। त दोस्तों, आवा आप मन ला मैं छोटू साहू से मिलवा दों। छोटू साहू, जय जोहार भाई। जय जोहार भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगत हे मीटअप में आके आप मन ला? अरे, बहुत गजब लगिस भैया। और आप मन के एल्बम भी आए हे एक ठो। हाँ, मोर एल्बम के नाम है रतिया के चंदा मोर, और मोर एल्बम पहुँचे है 1 मिलियन 4 पॉइंट। अच्छा मया दुलार मिलिस हे, बहुत अच्छा लगिस आप मन के प्यार मया दुलार अच्छा मिलिस हे। दादा रे, 1 मिलियन पार हो गए। हाँ भैया, बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ भाई मन ला, जो अतना मया दुलार दिस मोर रतिया के चंदा सॉन्ग ला, बहुत बहुत धन्यवाद। अउ अपन इंस्टाग्राम आईडी तो वैसे सबको, सब जानथे दोस्तों, फिर भी एक बार नहीं जानत हो तो भाई ला फॉलो कर दू, इंस्टा आईडी भी बता दू। छोटू साहू 17 मोर इंस्टा आईडी है, मोर सेकंड आईडी है प्रेमिन साहू 17। तो भैया मोर चैनल के बारे में भी बोल दो ना दो शब्द। तो भाई के चैनल के नाम आप मन बता दो भाई। छत्तीसगढ़ी ब्लॉग्स के नाम से। तो भाई के चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो और दबा के अपन सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। धन्यवाद भैया जी। तो दोस्तों, अभी आप मन ला मैं भूषण भाई से मिलवा दों। भूषण भाई, भूषण भाई, एती देखना। जय जोहार भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगत हे मीटअप में आके आप मन ला? हाँ? कैसे लगिस मीटअप में आके? मीटअप में तो मैं अभी आया यार, फिर भी मजा आथे, बहुत मजा आथे। और अभी आप मन के नया एल्बम जो आए हे, ओकर बारे में बता दो। एल्बम आए हे यार, बस का है, सपोर्ट करो यार, आप मन भी सपोर्ट करो, मैं भी आप ला सपोर्ट करूँ, तभे तो छत्तीसगढ़ ला आगे बढ़ा पाबो का जी। सही बात है, सही बात है, एक दूसरे सपोर्ट करबो तभी होही। हाँ। तो एल्बम के बता दो, जो अभी आए, अभी जो अभी आने वाला है। आए तो तीन चार ठो आ गए भाई, अभी अब आने वाला बोला था। आने वाला सुंदरानी में आने वाला है फिर से। तो दो ठो सॉन्ग है, जेमा एक ठो आवे अपन थोड़ा भाषा ओड़िया टाइप के है, अच्छा। और एक ठो है अपन छत्तीसगढ़ी में। तो फिर यार सपोर्ट करो, बोल। भाई के चैनल भी सब्सक्राइब करो, नया नया वीडियो देखे ला मिली। ठीक है भैया, जय जोहार, जय नाचो। तो दोस्तों, अभी मोर भाई मिलिस हे, संगवारी हो, संगवारी हो कहात रहिस हे भाई। जय जोहार भाई। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है सुरेंद्र साहू 2, जो कि मोर यूट्यूब चैनल हरे, मैं प्रमोट कर देता हूँ और भाई मन भी थोड़ा सा सपोर्ट करही मोर। और कैसे भाई, आप मन ला कैसे लगत हे? मोला अच्छा लगत हे, बस थोड़ा। और तुमन कब से ब्लॉग शूट करत हो? 5 साल हो गए गा हमरा तो। अरे मैं ये बोलत रहूँ गा, अच्छा, मतलब ब्लॉग? हाँ। अभी मैं समथिंग आधा घंटा कोई से स्टार्ट करूँ। तो संगवारी हो हमारे साथ, का नाम है बे? गोपाल आदित्य। हाँ, संगवारी हो गोपाल आदित्य भाई हबे, जो कि एकर चैनल ला बहुत सपोर्ट करू और मोरो थोड़ा चैनल सपोर्ट कर दू भाई, थोड़ा से दो चार मोरो बर बोल दे। आप मन के चैनल के नाम बताओ। सुरेंद्र साहू 2 हरे, जो कि कोई स्पेस नहीं है। आप मन ह लाइक करो, फॉलो करो। दोस्तों, भाई अभी अपन चैनल के नाम बताइस हे सुरेंद्र साहू 2, तो एकर जितना सा सब्सक्राइबर सब भाई ला अनसब्सक्राइब कर दू, सबके सब मोरे चैनल में आ जाओ, मोला सब्सक्राइब कर दू। वहाँ दे। बेंदरा चाब दिस। भाई, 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 मजाक करत रहे गा। हाँ, कोई बात नहीं। जतना मोर सब्सक्राइबर्स हो ना भाई के चैनल ला जाओ, चेकआउट करो। अगर अच्छा वीडियो बनात होही तो पक्का सब्सक्राइब करू, शेयर करू। हाँ। ठीक है भाई, मिलके अच्छा लगिस आप मन से। हाँ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अभी बना हूँ, अभी कल थे। तो दोस्तों, अभी आप मन ला बहन से मिलवात हूँ, बहन बहुत स्लो मो वगैरह बनात हे। जय जोहार बहन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। महतारी। हाँ, का नाम है जी आपके? ज्योति भारद्वाज। हाँ, थोड़ा सा आबो का, लाइट ए साइड हे, लाइट ए साइड हे ना का? तो मीटअप में आके कैसे लगत हे आप मन ला? अच्छा लगा, बहुत अच्छा है। मतलब का बोलो, मतलब जब से आए हैं तब से कोई कोई वीडियो ही बनात हे, अच्छा लगा। इंस्टाग्राम आईडी वगैरह बता दो। ज्योति भारद्वाज 07। तो दोस्तों, बहन ला फॉलो वालो कर दू। भाई, कैमरा तोर कहाँ है? तो दोस्तों, बहन ला फॉलो वालो कर दू। अभी बहन के साथ मैं रील्स भी बनाहूँ, बनाबो ना एक ठो। हाँ, बिल्कुल। ठीक है, धन्यवाद बहन वीडियो में आए बर। अपन भी। जय जोहार। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नाम बता दो ना जी। शुभम शर्मा, रायपुर से। अच्छा, रायपुर में कहाँ रहते हो? हाँ, रायपुर शंकर नगर। मैं सरोना में रहता हूँ, सरोना से आया हूँ। ठीक है भाई, अच्छा लगिस आप मन से मिलके, धन्यवाद भाई। तो दोस्तों, अभी आप मन ला मैं शोभित ठाकुर जी से मिलवात हूँ। कहाँ है भाई? ए भाई, वो दे, वो दे। जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगत हे जी मीटअप में आके आप मन? एकदम एक नंबर ना। तो मस्ती करत हो एक ना? एक नंबर भाई। और रील वगैरह बनाओ भाई। बनाए ना भाई। चला यार, हमन बनाबो यार, मैं एको ठो नहीं बनाओ अभी। बनाबो ना भाई। ठीक है भाई, धन्यवाद, जय जोहार। जय जोहार। आईडी वगैरह भी बता दे, सोमेश सिंह ठाकुर। भाई, मोर आईडी है सोमेश सिंह ठाकुर, लाइक करो, फॉलो करो और बनाए रखो भाई। ठीक है भाई, धन्यवाद। जय जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वो बनाओ। और दोस्तों, ये तो दुर्गेश भाई, अरे पहचान सॉन्ग में अभी खाटी टाइप से वायरल हो है। ये तो दोस्तों दुर्गेश भाई, अरे और एमन भी है, एमन रील बना रहे सबके सब मिल के। तो दुर्गेश भाई थोड़ा सा डिस्टर्ब हो गए, सॉरी। डिस्टर्ब हो गए। अरे मोर नाम से एकदम सॉरी, महूँ आ जाता है। भाई मैं भी हूँ, मैं भी हूँ। वाह, दीवाना हम। और कोनो होगा भाई? चलो। आ जाओ। हाँ, समझ ना, जय जोहार। जय जोहार, जय जय श्री राम। श्री राम। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो बतावा जी, कैसे लगा था मीटअप में आके आप लोग? घाम लगा भाई, घाम लगा, लेकिन अब थोड़ा अच्छा लगत हे, अब माहौल ठंडा ठंडा लगत हे। अब स्वेटर पहनबो का भाई? नहीं पहनबो। स्वेटर लाया हूँ मैं यहाँ, लेकिन पहनबो हमन ह। आओ, आओ ना यार, महादेव घाट में वीडियो बनाबो। हाँ, सबके सब आओ, महादेव घाट में वीडियो बनाबो। ठीक है, समझ लो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो दोस्तों, अभी आप लोग मैं अविनाश मामा से मिलवा दूँ। अविनाश मामा, दोस्तों, मामा के फैंस मन इतना ज्यादा वाला सेल्फी लेते, वाला पकड़े हैं कि पूरी इंटरव्यू पे, तो कैमरा में लहू बोला तो टाइम नहीं मिला, तो मामा ला आए। मामा, थोड़ा सा अपने लिए टाइम निकाल दो। हाँ, अलग से मामा, मामा बोलते पूरा पब्लिक कसारी दिखे, ठीक है। अलग से। क्या बात, क्या बात, बहुत अच्छा बोले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि एक बार भाई के ब्लॉग में मिल चुके रहो, वो वीडियो में बहुत अच्छा रिस्पॉन्स दियो आप मन, बहुत ज़्यादा अच्छा। तो मैं चाहता हूँ कि ये वीडियो ला भी इतना ज़्यादा वायरल करो ना, क्योंकि दुर्ग में इतना प्यारा मीटअप के आयोजन करे गे रिहिसे। हमार भैया जब से मेहनत करत हे, हमार भाई बहुत मेहनत करत हे ब्लॉगिंग के नाम से, है ना। देखो, भाई के कोई अभी इनकम सोर्स नहीं है, तो आप मन ही एला इनकम दिला सकते हो। ऐसी छत्तीसगढ़ के कलाकार मन ला उजागर करत रही। आज हमर से छोटे छोटे भाई मन कलाकारी करत हे, हमन तो करके बढ़ चुके हैं, लेकिन आप भाई ला सपोर्ट करो। चैनल में देखो यार, देखा तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। बस यार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दोस्तों, बोलो तो कुछ बोले भाई नहीं लगे मामा, एक बार जोर से चिल्ला दो, अविनाश मामा। जय श्री राम मामा। अरे,